नमस्कार, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। और आज के ई खबर बा भोजपुरी आइकन अवार्ड्स के, जो कि ये साल लखनऊ में भई रहे। और उहें ऐतिहासिक 2-3 गो सीन देखे के मिलल रहे, जैसे कि खेसारी लाल यादव और काजल राघवानी जी एक साथ नजर आ रही, प्यार मोहब्बत के साथ एक साथ रेड कारपेट पर वॉक करत। और ओकरा बाद जोन उस शो के सबसे बड़ा अपडेट बन रहे, सबसे बड़ा जो न्यूज़ बन रहे कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव एक साथ एक स्टेज पर सारा गिला शिकवा लड़ाई झगड़ा सब मिटा के और आपस में भाईचारा कायम कैले, पुराना सभी गलती खातिर माफ़ी मांगले। और ई कारनामा पॉसिबल भई रहे रवि किशन जी के सहायता से। वो दोनों आदमी के बुलौले और दोनों में दोस्ती करौले और ई वादा लेहले, ई वचन लेहले कि दोबारा से कबो भी ऐसा फेसबुक पर चाहे स्टेज पर लाइव आके एक दूसरा के खिलाफ कुछ ना बोले के बा, कुछ मतभेद बा तो आपस में निपटा लो एक बात। तो उहे शो अब टीवी पर आवे वाला बा 30 जुलाई शाम 7 बजे फिल्मची टीवी चैनल पर। जी हाँ, फुल शो आप लोगन के देखे के मिली। प्रोमो आप लोग देखिए ले बानी, हम इंस्टाग्राम पर भी अपलोड कर दिले बानी प्रोमो, जाके आप लोग देख सकतानी। बाकी आप लोगन के अगर घर पर चाहे फ्री केबल बा, चाहे फ्री डिश बा, चाहे केबल बा पैसा वाला डिश बा, जो कुछ भी बा आप लोगन के फिल्मची चैनलों पर बिल्कुल मुफ्त देखेला मिलेला। तो अपन ऑपरेटर से संपर्क करी और फिल्मची चैनल के सर्च करी और 30 जुलाई शाम 7 बजे देखेला ना भूलाम भोजपुरी के सबसे ऐतिहासिक अवार्ड शो भोजपुरी आइकन, जो ना में आप लोगन के पहली बार पवन सिंह जी, खेसारी लाल यादव, प्रदीप पांडे, चिंटू, मनोज तिवारी, रवि किशन सब केहू देखे के मिली। बस एगो स्टार आप लोगन के देखे के ना मिली है, वो बाड़े भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी। और उनकर कारण का रहे ना आवे के, तो उनकर कारण ई बा कि ऊ रहले हा लंदन में। जब वो लंदन में बारे तो लखनऊ में अवार्ड शो में कैसे ही है, सिंपल सा बात बा, कोनो विवाद के बात ना बा। तो ये अपडेट रहे, अगर पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दी। जय भोजपुरी, प्रणाम।